जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल मा। अउ संगवारी हो, हैप्पी होली। आज हरे होली के तिहार, है ना? तो संगवारी हो, आप जम्मो संगी संगवारी मन ला हैप्पी होली मोर तरफ से और मोर पतिदेव की तरफ से, है ना? और संगवारी हो, आज हमन सुबेरे ले रोटी पीठा बनात रहेन। अभी फ्री हों संगवारी हो रोटी पीठा बना के। तो चलो संगवारी हो, आगे आप मन देखो सुबह वाला वीडियो ला, है ना, कि हमन का का रोटी पीठा बनाए हन, सब चीज़, है ना, बड़ा अउ भजिया बनाए हन। तो चलो वो वाला वीडियो पहले देखो, फिर आगे वीडियो देखो, ठीक है। हे संगवारी हो, सुबह के वीडियो हरे, ये होलिका दहन करिस ना, एमा सब कोई लकड़ी छेना वेना ला के डालत रहिस हे और सब झन पूजा पाठ करत रहिस हे यहाँ पास, है ना, होलिका माता के यहाँ पास आके गुलाल उलाल सब चीज लगात रहिस। तो मोर पतिदेव जी यहाँ आए रहिस सुबह सुबह, काबर कि होलिका दहन के दिन हमन नहीं जा पाए रहेन ना, मतलब मोर पतिदेव जी नहीं जा पाए रहिस हे, तो अभी आए रहिस संगवारी हो, ये देखो, है ना। तो चलो संगवारी हो, आगे आप मन वीडियो में बने रहो। अभी ऐसे वीडियो बनत हे। हाँ, वीडियो बना। सारी, सारी सब लगा दे। एक घन नाच के दिखावा। आ, चल, बारी। दिखते नहीं होगा ना तो। ओका तोपा गे हे ना। ऐसे करके लगा। एती आ, एती, एती। हाँ। नीचे में पटियाला पहिन ले रहते ना, टूरी वाला सही दिखते। ए, एक कलर उड़े जी। बस। इधर आ मत ना। और तुम्हारे पर इधर आओ। इधर आओ। हाँ, चाची की पारी आप। पकड़ो लाल भाई। ऊपर करना, ऊपर करना। आओ पुष्पेन। हाँ, आ काका। कैसे, ठीक है तबियत वबियत की, कैसे गे रहा कल दर्रा बांटा? अच्छा, इसने का ठीक है, तबियत कब? ठीक है, हाँ। हाँ। बैठ। बैठ, बैठ। तोरो पारी आही, अभी कहूँ चुंदी पहिन ले। एती होना का, ते धर पाए। धर। धर तो, धर तो मोबाइल। ऐसे था ना मोबाइल। देन मैं। वीडियो बनत हे का? धन कहा था। चलो, चलो, बहुत हो गया। चल। हो गया। आगा, कैमरा का। ले ना भाई, ले। कैमरा आना का? आना का? वीडियो बनत हे। ऐसे होना बोली। बात होना बात। निकल जा रहे हैं यार। बात हो। ये तो अपने तो देते। दादा। भैया ना। चल, वीडियो बना के। दिखा तो भैया। सब रंग लगाथे। दूसरा रंग। ये मन मस्त नहीं। वीडियो नहीं बनिस नहीं। तो सब लोग मिक्स कर दे। वीडियो नहीं बनिस नहीं। लो, ए बाबू, वीडियो बना तो। ए, फोटो खिंचाबो। आ काका, खींचबे काका। काका, आन फोटो खींचबे। चल। नाचा। ऐसे, ऐसे करो ना। ए, ए, बना बिल्कुल। त संगवारी हो, देखो बड़ा बनाए हन हमन, और आज बड़ा ला के ना मुंगौड़ी बनाए हन। ये देखो छोटे छोटे। बड़ा और मुंगौड़ी बनता है, नून डाल के बनता है। त छोटे छोटे बनाए त मुंगौड़ी तो बोलबो ना। और यहाँ पास भजिया बनत हे। त कौन बनात हे? पति देव जी। मैं। पानी, पानी, पानी। अभी 11 बज गए। एक ठो हे यार भजिया में। ये संगवारी चूल्हा में बनात हन। अभी आलू गुंडा अउ बचे हे, आलू गुंडा ला भी बनाबो अभी। चलो भाई, डालत हे फिर से। थोड़ा ढीला हो गया क्या? ठीक है। संगवारी हो, अभी 11-12 बज गया, ओमन के रोटी नहीं बने हे। रोटी बना लेबो, तहाँ फिर मिलबो संगवारी हो, ठीक है? भजिया बना लेथन पहले। त संगवारी हो, अभी हो गए हे रात के टाइम, रात के खाना के अभी तैयारी करत हूँ मैं, है ना। ये देखो संगवारी हो, पनीर बनात हन। तीन झन हन संगवारी हो, मैं, पापा और मोर पति देव जी। त ज़्यादा झन नहीं हन, त ऐसे बनात हूँ थोड़ा सा, है ना। तो अभी खाना बनात हूँ रात के मैं, ओकर थोड़ा देर बाद खाबो पीबो, है ना। और अभी संगवारी हो, ये देखो मैं हा भजिया, मतलब आलू गुंडा के लिए ना, ये लाइट कैसे बंद हो गई पता नहीं। तो संगवारी हो, ये देखो आलू गुंडा के लिए आलू गोल गोल करके मैं रख डाले हूँ, और ये तेल। तो अभी मैं हा आलू गुंडा भी बनाने वाला हूँ। तीन ठो रोटी समझो संगवारी हो बने रहिसे मोर घर में, आलू गुंडा अभी जो बनाहूँ, और ना ये बड़ा और भजिया बनाए हन सुबह हमन। तो अभी होली स्पेशल बनात हन हमन पनीर के सब्जी। एला संगवारी हो बहुत दिन, मतलब बहुत दिन नहीं, कल परसों के बना के रहे मैं पनीर, पर मटर लाबो करके नहीं बनात रहेंव, फिर सोचे बना देता हूँ पनीर, पनीर करके। तो पनीर सब्जी ही बनाहूँ मैं अभी। ठीक है, तो चलो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। त संगवारी हो, आज के होली वाला वीडियो जो है बस अतके दूर तक है, है ना, छोटे मोटे से नानचुन यादगार बर अइसे डाल देथव संगवारी हो। त चलो संगवारी हो, मिलहूँ आप मन से नेक्स्ट वाला व्लॉग में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, शुभ रात्रि।